हेलो एवरीवन, हमारे कुकिंग चैनल में स्वागत बा। बिहार के रसोई देखिए दोस्तों, नारियल के लड्डू बनैले बानी। सिलेंडर ख़त्म हो गए रहलक ह तो नारियल के लड्डू के रेसिपी शूट करे के रहलक, तो सोचनी कि अब चूल्हे पे रेसिपी के शूट करल जाओ। इधर उधर के बैकग्राउंड से का मतलब बा, मेन तो रेसिपी होला। एने हम नारियल के अच्छा से काट लेले बानी। अब एकरा मिक्सी के जार में डाल दे। मिक्सी के जार में मतलब एकरा पीसेला, थोड़ा सा एकरा पीस काट लेला से देखिए ऐसा मतलब कि अच्छा मतलब पीसा जाला। इस तरीक़ा से कद्दूकस करे के ज़रूरत ना पड़ेला, थोड़ा काट के ही मिक्सी के जार में डालम तब अच्छा से पीसा जाए, ना तो ओकर ब्लेड टूटे के डर रहेला। और धीरे धीरे मिक्सी के जार में पीसे चाहिए, अचानक से पीछे से मतलब कि ब्लेड ख़राब होए के डर रहेला। 1 चम्मच घी में नारियल के अच्छा से भूंज ले हम। ऐसे बहुत लोग कच्चा नारियल से ही बनाएला, लेकिन हम नारियल के भून के ही बनाइला। और कढ़ाई में अच्छा से डाल दे हम। ओकरा बाद एकरा तब तक भूनम जब तक कि एमे से सुनहरा खुशबू ना आवे लागे। बहुत सौंधा खुशबू आवेला, मतलब कि घर में बनाएम तो बाहर तक एकर खुशबू जाए, इतना अच्छा एकर खुशबू आवेला जब एकर भुनाई होला। तो एकरा तकरीबन इतना देर भुने के बाद ताकि एकदम मतलब कि गोल्डन ब्राउन हो जाए। इस तरीक़ा से देखिए भुना गइल बा। अब एकरा प्लेट में निकाल ले हम। ई नारियल के लड्डू मतलब हमारे सब लड्डू से बहुत फेवरेट लड्डू बाटे, बहुत टेस्टी भी बन करके तैयार होला। अब एकरा प्लेट में निकाल ले बानी। देखी ये कढ़ाई में हम 1 गिलास छोटा गिलास से पानी डाल देवा तानी। एकर चाशनी बनावेला। 1 तार के चाशनी बनावे के बाद 1 तार से थोड़ा सा मतलब कि कम चाशनी बनावे के बाद जो कि नारियल के लड्डू अच्छा से सेट हो जाला। तो देखिए अब एकरा डाल देवत है। एगो इलायची भी कूट के डाल देनी है। आई देखिए अब एकर चाशनी तैयार हो रहल बाटे। एकर 1 तार के करीब चाशनी बनावे के बाद गाढ़ा हो गइल बा चाशनी। रउआ लोग के हम उंगली में दिखाएम कि कितना मतलब कि कैसन चाशनी तैयार करे के बाद, ताकि लड्डू परफेक्ट बन करके तैयार हो। देखिए अभी उंगली से हम बताएं कि अभी इतना तैयार नहीं खे भइल। अभी हम फिर से दिखाएम रउआ के। देखिए ये तरीक़ा से मतलब कि 1 तार के करीब चाशनी अब तैयार हो गइल बा। एमे नारियल के अब फेंट देहम। रउआ लोग चाहन त एमे ड्राई फ्रूट्स भी डाल सकीला। हम ड्राई फ्रूट्स ना डालम, ऐसे ही बहुत टेस्टी बन करके तैयार होला। और नारियल के जब भूनल जाए तो घी में ही भूनम तो एकर स्वाद ज़्यादा अच्छा आवेला। अब एकरा के अच्छा से मिला दे हम। जल्दी मिलावे के रहेला, जितना जल्दी मिलाएम एकरा उतार के घर में हाथ से बांधे के रहेला। देखिए एकरा अच्छा से मिला ले हम ऐसे। और गरम ही कढ़ाई से उतारम। खूब बढ़िया से एकरा के मिला लेवे के बाद, ताकि चीनी के जौन चाशनी बा नारियल में अच्छा से मिल जाए। अब इन्हें हम एगो सॉसपेन में पानी ले ले बानी। देखिए पानी लेला के बाद हाथ में पानी लगाएम और गरम ही एकरा इस तरीक़ा से लड्डू के आकार में बांधते जाएम। देखिए इन्हें 3-4 गो बांध ले रहनी है तो सूट ना करे पैनी है। तब इन्हें हम सब लड्डू के रउआ लोग के बांध करके दिखावत हैं कितना टेस्टी बन करके तैयार भइल बाटे। इस तरीक़ा से रउआ लोग लड्डू बनाएम नारियल के, बहुत टेस्टी बन करके तैयार होला। अगर हमें रेसिपी पसंद आए तो चैनल के लाइक शेयर सब्सक्राइब करी, वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। इस तरीक़ा से सब लड्डू के बांध ले बानी। देखिए प्लेट में तैयार हो गइल बा सारा लड्डू। हम तोड़ के दिखावत हैं। अब ठंडा हो गइल बा। लड्डू के मतलब कि बाइंडिंग बहुत अच्छा तैयार भइल बा। यही तरीक़ा से नारियल के लड्डू रउआ लोग बनाई। चलिए मिलतानी अपन अगला वीडियो में।